नमस्कार दर्शक बंधु चलतु नजर पकाइबा आज सकाळर केतोटी गुरुत्वपूर्ण खबर उपरे सेथिपाई भिडियोटी को शेष पर्यंत देखा मोर अनुरोध। भिडियोटी भल लगिले भिडियोटी को लाइक करी चैनल को सब्सक्राइब करी कमेंट माध्यम रे जणांतु आपण माने आम भिडियो केउ जिल्लारु देखुचंती। चलतु आज सकाळर खबर उपरे नजर पकाइबा। आजिर खबर आज 19,000 कोटीर प्रकल्पर शिलान्यास और उद्घाटन 105टी प्रकल्पर शिलान्यास और उद्घाटन करिवे प्रधानमंत्री। सूचना देले राज्य बीजेपी सभापति मनमोहन सामल। विमान बंदररू त्रिरंगा यात्रा रे सामिल हेबे प्रधानमंत्री। कलिंग स्टाडियम ठारू विशाल रोड शो करिवे। पाखापाखि 2 लाख लोक प्रधानमंत्री को स्वागत करिवे। परवर्ती खबर केंद्र शिक्षा मंत्रालय पक्षरु जारी परफॉर्मेंस ग्रेडिंग इंडेक्स तालिकार श्रेष्ठ 5 राज्य मध्य स्थान पाइछि ओडिशा। बुधवार मंत्रालय पक्षरु परफॉर्मेंस ग्रेडिंग इंडेक्स रो 2023-24 रो तालिका जारी होइछि। श्रेष्ठ 5 तालिकार ओडिशा समेत चंडीगढ़, पंजाब, दिल्ली और गुजरात स्थान पाइछि। परवर्ती खबर स्कूल छुट्टी को नहीं बड़ घोषणा। जून 24 तारीख जाए बंद रहिबो जाजपुर समस्त स्कूल। डायरिया नहीं गणशिक्षा मंत्री बड़ बयान। 3 जिलार स्थिति देखि स्कूल बंद निष्पत्ति नेबे जिलापाल। कटक, जाजपुर और भद्रक जिलापालक निर्देश रे बंद हेबो स्कूल। एने सूचना देले गणशिक्षा मंत्री नित्यानंद गंड। हईजा स्थिति अनायत थिले स्कूल बंद निष्पत्ति नेबे जिलापाल। हॉस्टेल पिलांकु फुटा पानी देबाकू निर्देश। मध्याह्न भोजन रे पिलांकु गरम खाद्य दियाजिबो। स्कूल पानी टांकी सफा करिबा उपरे सरकारक गुरुत्व। स्कूल और हॉस्टेल परिवेश सफा रखिबाकू निर्देश। परवर्ती खबर ओडिशा आसिबे विरोधी दल नेता राहुल गांधी। राहुलଙ୍କ सह कांग्रेस दल अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे मध्य ओडिशा ग्रस्त करिवे। भुवनेश्वर रे कांग्रेस तरफरु हेबाकू जाउछि बड़ समावेश जेउथिरे सामिल हेबे राहुल गांधी और दलीय अध्यक्ष। राज्य रे आईन श्रृंखला परिस्थिति और वर्षकर सरकार विफलता को नहीं एही समावेश करिवो कांग्रेस। परवर्ती खबर राज्यर विभिन्न जिले में 24 पर्यंत प्रबल वर्षा संभावना। 9 जिले में प्रबल वर्षा नहीं सतर्क कला आंचलिक पाणीपाग विभाग। प्रबलरू अति प्रबल वर्षा सांगकू द्रुत बेगरे पवन बहिबार संभावना रही। आज मयूरभंज, केउझर जिला को रेड वार्निंग जारी करा जायछि। सुंदरगढ़, केउझर, झारसुगुड़ा और संबलपुर को येलो वार्निंग जारी करा जायछि। पूर्व एवं पश्चिम भाग में सक्रिय थिबा 2टी लघुचाप पई राज्य में आहुरी 5 दिन वर्षा हेबो। आज ठारो राज्य रे बढ़िबो वर्षार परिमाण। परवर्ती खबर आज हाफ डे ऑफिस भुवनेश्वर रे सरकारी कार्यालय बंद रहिबो। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ग्रस्त कार्यक्रम पाई बंद रखिबाकू निष्पत्ति निया जायछि। भुवनेश्वर महानगर निगम अंतर्गत सरकारी कार्यालय बंद रहिबो। राजस्व और मजिस्टेरियल कोर्ट बा कार्यनिर्वाही छुट्टी रहिबो। अत्याधिक भीड़ और ट्राफिक समस्या आशंकारे बंद पाई निष्पत्ति निया जायछि। एनेई राजस्व और विपर्यय परिचालना विभाग पक्षरु निर्देशनामा जारी करा जायछि। परवर्ती खबर रथयात्रा समय पुरी न आसिबा पाई निज विधायकों को फतुआ जारी कले ममता। निर्वाचन पूर्वरु खेलिछंती हिंदुत्व कार्ड। निज राज्य रे थिबा 23टी जिला को पठाइछंती दीघा जगन्नाथ मंदिर रे तैयारी खुआ पेड़ा। एहाकू महाप्रसाद कही प्रति घरे घरे पहुंचाइबाकू प्रति ब्लॉक अधिकारी को निर्देश देइछंती। सेहि भली चलित वर्ष विश्व प्रसिद्ध रथयात्रा समय पुरी तीर्थस्थली को तांको मंत्री एवं विधायक मानकू आसिबाकू बारण करिछंती। परवर्ती खबर अहमदाबाद रे एयर इंडिया विमान दुर्घटना रे मृतकों मध्यरु 211 जनक डीएनए चिन्हट करा जायछि। इति मध्यरे 189 जनक मृतदेह सेमानक परिवार को हस्तांतर करा जायथिबा अहमदाबाद सिविल हॉस्पिटल रो डॉक्टर राकेश जोशी गणमाध्यम को कहिसंती। परवर्ती खबर एबे फास्टैग पाई मिलिबो वार्षिक पास विकल्प। 3000 टंका दे एहाकू संग्रह करि परिबे घरोई गाड़ी मालिक। 15 अगस्त रु मिलिबो ए पास। टोल प्लाजा गुड़िकरे गाड़ी गुड़िकर लंबा धाड़ी को हटाइबा लागि केंद्र सड़क परिवहन एवं राजपथ मंत्रालय पक्षरु एही व्यवस्था को प्रचलन करा जाउथिबा जना पड़िछि। एही पास घरोई जान जेपरी कार, जीप एवं भ्यान पाई उपलब्ध हेबो। एहा वर्षक पाई बा 200 पर्यंत टोल पार करिबा पाई वैध रहिबो। अर्थात गोटिए टोल पार करिबा पाई हेबो खर्च प्राय 15 टंका।
परवर्ती खबर पूर्वतन मंत्री स्वर्गत नव दासଙ୍କ घरे आईटी रेड देशर 20 रु अधिक स्थान रे आयकर विभागर चढ़ाऊ गुरुवार सकाळ 5टारू झारसुगुड़ा संबलपुर सुंदरगढ़ भुवनेश्वर कटक पुरी और दिल्ली रे आईटी रेड करुछि। संबलपुर रो 4टी स्थान रे रेड करा जाउछि। परवर्ती खबर इस्राएल ईरान मध्य चलिथिबा घमाघोट लड़ई रे एंट्री मारी पारे सुपर पावर अमेरिका। राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप ईरान उपरे आक्रमण योजना को अनुमोदन करिसंती। चूड़ांत निर्देश पई अपेक्षा करबाकू से वरिष्ठ अधिकारी मानकू अपेक्षा करबाकू कहिथिबा अंतर्जातीय गणमाध्यम रे दाबी करा जायछि। ट्रंप तांको वरिष्ठ सहकर्मी सहित एक गुरुत्वपूर्ण बैठक करथिले। एही समय से आक्रमण को अनुमोदन करथिले। परवर्ती खबर ई कॉमर्स कंपनी अमेजन इंडिया भारत में 2000 कोटी टंकारु अधिक निवेश करिबो। गुरुवार दिन यह घोषणा करी कंपनी कहिछि जे आमर उद्देश्य हेउछि समग्र भारत में डेलीवरी नेटवर्क को आहुरी मजबूत करिबा। अमेजन कहिछि जे एही निवेश नेटवर्क विस्तार एवं अपग्रेड रे साहाय्य करिबो, जहा द्वारा ग्राहक मानकू अधिक शीघ्र एवं अधिक विश्वसनीय भाव में सेवा जोगाई दिया जाई पारिबो। परवर्ती खबर अस्त्र छाड़िले 12 हार्डकोर माओवादी। मालकानगिरी जिला सीमांत तेलंगानार भद्राद्री कोत्तागुडेम जिला एसपी निकट में 12 माओवादी आत्मसमर्पण करिसेंती। सेमानंकु मुख्य स्रोत रे सामिल कराजिबा सह सरकारक तरफरु प्रोत्साहन राशि जोगाई दियाजिबो बोली भद्राद्री कोत्तागुडेम जिला एसपी रोहित राज सूचना देइछंती। परवर्ती खबर पुरी श्रीमंदिर रे एणिकी जैविक चाषरु प्रस्तुत चाउलरु श्री अन्न प्रस्तुत कराजिबो। एथिपाई सरकार अमृत अन्न योजना प्रणयन करिसंती। सही क्रम रे ओडिशार भातहांडी बरगड़ को मंदिर प्रशासन तरफरु चयन करा जायछि। एणिकी भोग पाई बरगड़रु चाउल पुरी जिवो। तेबे राज्य कृषि विभाग सहायता रे एवं अमृत अन्न योजना रे आवश्यक चाउल को बरगड़ जिलार पद्मपुर ब्लॉक रो लोहारपाली गाँ रे चाषबास करी प्रस्तुत करने पाई चिन्हट करा जिबा परे जगन्नाथ प्रेमी मानक मध्य खुशी प्रकाश पाइछि। परवर्ती खबर असुस्थ रहिछंती बीजेडी सुप्रीमो नवीन पटनायक। सर्विकल आर्थराइटिस समस्या रे पीड़ित होइछंती नवीन। चिकित्सा पाई मुंबई जिबा नै मध्य घोषणा करिछंती। एहारी भितरे एक प्रश्न उंकी मारुछि जे नवीन अनुपस्थित रहितबा बेले दलर दायित्व किए नेबो। सूचना योग्य सुप्रीमो नथिबा बेले बीजेडी रो उपसभापति देवी मिश्र दायित्व संपादन करिवे। परवर्ती खबर सीमा डेउछि पड़िशा धान। नकली कार्ड करी ओडिशा रे धान बिकुछंती पड़ोसी राज्यर दलाल। एपटे वर्षा रे ओदा होई सडुछि ओडिशा धान। बरगड़ जिल्लारू आसीछि एभଳି खबर। बरगड़र चाषीको धान वर्षा रे ओदा होई नष्ट हेउछि। एपटे नकली चाषी कार्ड रे छत्तीसगढ़ धान बिकी पकेट गरम करुछंती बेपारी ओ असाधु कर्मचारी। जिलापाल ओ सोसाइटी कर्तृपक्षଙ୍କୁ लिखित अभियोग करी कार्यानुष्ठान दाबी करि चाषी। परवर्ती खबर मोहन सरकारଙ୍କ राज्य स्तरीय वर्षपूर्ति। आज प्रधानमंत्री भेटी देबे बड़ उपहार। वर्षपूर्ति उत्सव रे जनता मैदान रु प्राय 19,000 कोटी शताधिक प्रकल्प राज्यवासी को भेटी देबे मोदी। योजना अनुसार मोदी देबे एकाधिक भेटी। आयुष्मान वयोवंदना कार्ड बंटन, अंत्योदय गृह योजनार कार्यादेश, विजन ओडिशा 2036 उन्मोचन, विभिन्न विभागर शताधिक प्रकल्प लोकार्पण और उद्घाटन, पुरी श्री जगन्नाथ मंदिर पाई ऑनलाइन हुंडी व्यवस्था करने सह लक्षपति दीदी मानक सह प्रधानमंत्री मोदी कथबार्ता कार्यक्रम रही। परवर्ती खबर मां समलेश्वरी भोग पाई श्रद्धालु को सकाळु घंटा घंटा अपेक्षा करने पड़िबो नाही। एणिकी ऑनलाइन रे एही सुविधा उपलब्ध हेबो। एथिपाई मंदिर ट्रस्ट बोर्ड पक्षरु व्यवस्था करा जायछि। एक घरोई बैंक सहायता रे अन्न प्रसाद बुकिंग पाई आप प्रस्तुत करा जायछि। आसंता 10 रु 15 दिन मध्य रे एहा कार्यकारी हेबो बोली समलेश्वरी मंदिर ट्रस्ट बोर्ड सभापति संजय बाबू सूचना दैछंती। परवर्ती खबर राज्य रे डायरिया स्थिति नियंत्रणाधीन कहिले स्वास्थ्य मंत्री। समीक्षा बैठक पर स्वास्थ्य मंत्री मुकेश महालिंग सूचना। डायरिया स्थिति नियंत्रणाधीन, रोगी संख्या कमुछि। सरकार सक्रिय भावे काम करुछंती, लोकों को सचेतन करा जाउछि। जाजपुर जिले में साबुन रे हाथ धोइबाकू सचेतन करा जाउछि। बासी खाद्य बिक्री हेउथिले चढ़ाऊ करा जाई फाइन आदाय हेउछि।
परवर्ती खबर ओडिशा आसिबो कांग्रेस टीम गोपालपुर गण दुष्कर्म घटना नहीं करिबो तदंत एथिपाई कमिटी गठन कला एआईसीसी ओडिशा रे महिला विरोधी हिंसा नहीं तदंत करी रिपोर्ट देबे। गोपालपुर मामला रे कांग्रेस रो पैक्ट फाइंडिंग टीम गठन होईची। कांग्रेस रो 5 जणिया पैक्ट फाइंडिंग टीम गठन होईची। परवर्ती खबर बीटीएस को नहीं चिंतारे भ्यान मालिक सबु अंचल रे नाही इंटरनेट। राज्य खाद्य जोगाण और खाउटी कल्याण विभाग पक्षरु धान मंडी रे स्वच्छता आनिबा पई नुआ आप आरंभ करा जायछि। याकू सफल करबा पई जिला जोगाण विभाग पूरा दम लगाइछि। मंडीरू मिल को परिवहन पाई वीटीएस बा व्हीकल ट्रैकिंग सिस्टम लागू करिछि। ट्रक ट्रैक्टर और भ्यान चालकों मोबाइल रे वीटीएस आप डाउनलोड करा जिवो। वीटीएस व्यवस्था को बाध्यतामूलक करा जायछि। एहा द्वारा मंडीरू परिवहन हेउतबा गाड़ी गुडी को ट्रैकिंग करिबारे सुविधा हेबा सहित किणा बिकारे स्वच्छता अणा जाई पारिबो। परवर्ती खबर राज्यर आईन श्रृंखला परिस्थिति विपर्जय होई पड़िछि एवं महिला और शिशु माने असुरक्षित होई पड़िछंती बोली अभियोग करी आज बिजु जनता दल राज्य बीजेपी सरकारक उपरे बर्षिछि। शंख भवन ठारे आज आयोजित एक सांबादिक सम्मेलन रे दलर वरिष्ठ उपसभापति तथा विधायिका श्रीमती प्रमिला मल्लिक। परवर्ती खबर इस्राएल रो सोरोका हॉस्पिटल एवं स्टॉक एक्सचेंज को क्षेपणास्त्र आक्रमण रे उड़ाई दिया जिबा परे ईरान रो सर्वोच्च नेता आयातोल्ला अली खामेनी को एक बड़ बयान एबे सामना को आसीछि। खामेनी तांको एक्स अकाउंट रे देशवासी को संबोधित एक पोस्ट रे कहिसंती जे जदि तुमे शत्रु को भय कर तेबे सेमाने केबे भी तुमको छाड़िबे नाही। अन्य पक्ष रे इस्राएल ईरान रो एही आक्रमण को नेई एबे प्रतिशोध आड़ को मुहाइछि। इस्राएल खामेनी को अस्तित्व को पोछि देबाकू प्रतिज्ञा करिछि। परवर्ती खबर एयर इंडिया विमान दुर्घटना रे ब्लैक बॉक्स क्षतिग्रस्त होइछि। एयर इंडिया विमान AI-171 दुर्घटना रे ब्लैक बॉक्स गुरुतर भावे क्षतिग्रस्त होइछि। एहारो डाटा उद्धार पाई भारत एहाकू अमेरिकार नेशनल ट्रांसपोर्टेशन सेफ्टी बोर्ड NTSB को पठाइबाकू निष्पत्ति नेइछि। परवर्ती खबर आसंता 20 तारिख रे स्कूल खोलिबो। स्कूल खोलिबा परे पिलांकु दिया जीव मध्याह्न भोजन। तेबे राज्य रे व्यापुथिबा डायरिया को दृष्टि रे रखी डायरिया प्रवण अंचल गुडी करे थिबा स्कूल गुडी करे मध्याह्न भोजन प्रस्तुति पाई स्वतंत्र गाइडलाइन दिया जीवो। स्वच्छता सह मध्याह्न भोजन प्रस्तुत करबा को स्कूल गुडी को निर्देश दिया जायछि। रोसई सामग्री और रोसई घर परिष्कार रखा जीवो। SMC प्रधान शिक्षक BEO DEO CRCC मान जांच करिबे जेपरी स्वच्छ परिवेश रे सुस्थकर खाद्य दिया जीवो एहाकू दृष्टि रे रखा जीवो। परवर्ती खबर आसंता 20 तारिख रु बौद्ध जिला को गरीब ट्रेन शुभारंभ करिवे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। प्रथम पर्याय रे बौद्ध जिला को गरीब 3टी ट्रेन किंतु प्रतिदिन बलांगीर सुवर्णपुर पैसेंजर ट्रेन चलिबो। 12टी साप्ताहिक ट्रेन बौद्ध भुवनेश्वर बौद्ध संबलपुर चलिबो। एनेई रेल विभाग पक्षरु सूचना दी जायछि। परवर्ती खबर ट्रेन यात्री खुशी खबर चलिबो आहुरी 150टी नुआ ट्रेन। यात्री सुविधा को दृष्टि रखी भारतीय रेलबाई आगामी समय सारा देश में 150टी नुआ ट्रेन चलाइबाकू निष्पत्ति नेइछि। रेलमंत्री अश्विनी वैष्णव यही सूचना देइछंती। रेलमंत्री कहिछंती जे एही ट्रेन गुड़िकरे 50टी नुआ नमो भारत ट्रेन, 100टी नुआ मेमू ट्रेन एवं 50टी नुआ अमृत भारत ट्रेन चलिबो। परवर्ती खबर टोल पास को नहीं आज एक बड़ घोषणा करिसेंती केंद्र मंत्री नितिन गडकरी। भारत सरकार को एक गुरुत्वपूर्ण घोषणा अनुजाई 15 अगस्त 2025 रु मात्र 3000 टंका मूल्य रे फास्टैग आधारित वार्षिक पास आरंभ हेबो। यह सक्रिय हेबा तारीख रु गोटे वर्ष किंबा 200 यात्रा पाई वैध हेबो। एही वार्षिक पास केवल अणवाणिज्यिक व्यक्तिगत यान यथा कार, जीप, भ्यान आदि पाई उद्दिष्ट एवं यह देशर राष्ट्रीय राजपथ रे निर्बाध यात्रा को संभव करिवो। परवर्ती खबर निर्वाचन आयोग बा EC बुधवार घोषणा करिसेंती जे एणिकी भोटर परिचय पत्र बा EPIC 15 दिन मध्य भोटर को पहुंचाई दिया जिवो, जहा पूर्वरु लागुथिबा समय को प्राय अधा करि देइछि। अधिकारी माने जणाइछंती जे एहा पूर्वरु भोटर फोटो परिचय पत्र बा EPIC भोटर को पहुंचाइबा को 1 मास रु अधिक समय लागुथिला।
परवर्ती खबर प्रति पंचायत रे तहसिल खोलिब एने सूचना देइछंती राजस्व मंत्री सुरेश पुजारी। मासरे 2 थर पंचायत को जिबे राजस्व अधिकारी। तहसिलदार अतिरिक्त तहसिलदार पंचायत को जिबे राजस्व ऑफिसर। जमी जमा समस्या समाधान हेबो। तहसिल काम पाई आउ ब्लॉक जिबाकू पड़िबो नाही। परवर्ती खबर श्रीमंदिर प्रशासन पक्षरु पुरीर मुख्य प्रशासक डॉक्टर अरविंद कुमार पाढ़ी मंगलवार मान्यवर राज्यपाल हरिबाबू कंभमपति को भेटी महाप्रभुଙ୍କ आगामी पवित्र घोषयात्रा पाई निमंत्रण करिसेंती। मान्यवर राज्यपाल एही आमंत्रण पाई डॉक्टर पाढ़ी को धन्यवाद जणाइछंती ओ कहिसेंती जे घोषयात्रा ओडिशार ऐतिह्य और आस्थार प्रतीक। परवर्ती खबर मंगलवार डायरिया को नहीं उच्चस्तरीय बैठक बसीथिला। बैठक पर स्वास्थ्य सचिवों प्रतिक्रिया। 5 नुहे सबु जिला को अलर्ट रहिबाकू निर्देश। 5 जिलू नुआ 300 केस चिन्हट होईछि। रोगींको उपरे 24 घंटा नजर रखिबाकू स्वास्थ्य सचिवों निर्देश। विशोधन प्रक्रिया जारी रहिबो। एहा सह डायरिया नहीं आशा अंगनवाड़ी सचेतन करने सहित गाँ गाँ रे माइक रे प्रचार चली। माइक जोगे प्रचार करी लोकमानंकु सचेतन करा जाउछि। 7 दिन पर्यंत एही पदक्षेप जारी रहिबो। तेबे 25 जिल्ला रे आगुआ पदक्षेप निया जाउछि। परवर्ती खबर राजधानी भुवनेश्वर यूनिट 2 रे निर्माण हेबो 1500 क्वार्टर्स। एने सूचना देले आईन मंत्री पृथ्वीराज हरिचंदन। यूनिट 2 रे थिबा सरकारी क्वार्टर्स विपद संकुल अवस्था रे थिबा बेले सेगुडीकू भांगी नुआ क्वार्टर्स निर्माण करा जिवो। यूनिट 2 को जबरदखल मुक्त करा जायछि। भिडियोटी शेष पर्यंत देखिथिबारु धन्यवाद। जदि ए पर्यंत आपण माने भिडियोटी को लाइक करि नांती भिडियोटी को लाइक करि दियंतु। चैनल को सब्सक्राइब कर दियंतु। कमेंट माध्यम रे जानतु आपण मानकु आम भिडियो केमती लागिछि।